से बोल राजा रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पूज्यपाद गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। बोलो हर हर महादेव की जय। पवित्र धराधाम, ये सोहागपुर के चंदन जैसे माटी में विराजमान शक्ति स्वरूपा माँ शीतला, माँ खल्लारी ठाकुर देव जी महाराज। राम कथा सुने बर सकलाए जतका जहुरिया भाई हे, छोटे छोटे लइका, नौजवान संगवारी मन ला, देवीच के रूप नारी मन ला, बेटी बहिनी महतारी मन ला, गांव के बुजुर्ग सियान मन ला, आप सबके पावन चरण कमल ला छू के, छल कपट ला छोड़ के अउ दोनों हाथ ला जोड़ के, श्री साईं कृपा मानस परिवार जीवतरा, जिला महासमुंद, राजधानी रायपुर, न्याय धनी बिलासपुर, संस्कार धनी राजनांदगांव के ये छोटे छोटे लइका मन के तरफ से मैं खुद के जज्बातों को गुलाम किया करता हूँ। जो आप सबको पसंद आए वही काम किया करता हूँ। और सबसे पहले मेरे माता पिता और गुरु ने दी मुझे यही शिक्षा कि सबसे पहले आपको इस धर्म मंच के माध्यम से प्रणाम करता हूँ, इस धर्म मंच के माध्यम से प्रणाम करता हूँ। चलो, एक बहुत सुंदर से परंपरा है, कोई भी कार्यक्रम के शुरुआत करथन तब सबसे पहली इष्ट देवी देवता के वंदन, पूजन, अर्चन के साथ कार्यक्रम के शुभारंभ करे जाथे। वही मंगल भाव लेकर के आवव, भारतीय संस्कृति ला हम अपनावन। छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा म सब झन बैठे हन, अउ छत्तीसगढ़ महतारी ये पावन कोरा में हम सब ला समेटे हुए हे। अउ छत्तीसगढ़ में जतका बड़े बड़े महापुरुष मन ये संसार में जन्म लेके आइस। राम के महतारी कौशल्या के जन्म ये छत्तीसगढ़ में होए हे, चंदखुरी में। लव कुश के जन्म इही छत्तीसगढ़ में होए हे, तुरतुरिया में। शहीद वीर नारायण सिंह छत्तीसगढ़ में सोनाखान के जमींदार के परिवार में आए रहिस हे। इहाँ का चीज नहीं हे? समाज सुधारक सुप्रसिद्ध परम पूज्य संत शिरोमणि गुरु घासीदास जी छत्तीसगढ़ में जन्म ले रहिस हे। इहाँ अन्न धन से संपन्न, स्वर्ण से लेकर के तमाम वो चीज छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा म सब चीज हे। आवव माता जी ल याद करन, हम सबके जीवन में कृपा मंगल बरसाए। छत्तीसगढ़ के बेटा दुलरवा, करथन खेती किसानी। छत्तीसगढ़ के बेटा दुलरवा, करथन खेती किसानी। ये माटी मोर बर मथुरा कांसी, ये माटी हे जिनगानी, ये माटी हे जिनगानी। छत्तीसगढ़ के माँ कौशल्या, अइसन वीर पुरुष ल जनम देवइया दाई ल मोर प्रणाम हे। छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे, बारंबार प्रणाम हे। जी, जी, जी। तोर कोरा मा जनमो दाई वो, तोर कोरा मा जनमो दाई, इही मोर अरमान हे। ए मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। ए मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। प्रेम से बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। जय हो। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। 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 तोर कोरा मा जनमों दाई वो, तोर कोरा मा जनमों दाई, इही मोर अरमान हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। तोर कोरा मा जनमों दाई वो, तोर कोरा मा जनमों दाई, इही मोर अरमान हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम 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 हे। तोर कोरा में जनमिस दाई संत ऋषि मुनि ज्ञानी। तोर कोरा में जनमिस दाई संत ऋषि मुनि ज्ञानी। तोर कोरा में जनमिस दाई वीर सपूत बलिदानी। तोर कोरा में जनमिस दाई वीर सपूत बलिदानी। तोर कोरा में जनमिस दाई वीर सपूत बलिदानी। जौन ह जग म बढ़ाइस दाई वो, जौन ह जग म बढ़ाइस दाई, तोर मान सम्मान हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम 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 हे। तोर कोरा में जनमिस हावय भगतिन सबरी दाई वो। तोर कोरा में जनमिस हावय भगतिन सबरी दाई वो। तोर कोरा में जनमिस हावय माँ कौशल्या माई वो। तोर कोरा में जनमिस हावय माँ कौशल्या माई वो। तोर कोरा में जनमिस हावय माँ कौशल्या माई वो। तोर कोरा मा ए मोर मैया वो। जी के ननिहार हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम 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 हे। तोर कोरा मा जनमेंव दाई वो, तोर कोरा मा जनमेंव दाई, इही मोर अरमान हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम। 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 मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। हे मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। प्रेम से बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। लखन सिया रामचंद्र की जय। पवन पुत्र हनुमान की जय। बोलो हर हर महादेव की जय। बहुत सुंदर से गांव सोहागपुर। इहाँ सब झन सकलाए हन, सब झन जुरियाए हन। एती ल देखना वो सुखवती, प्रसाद सब कोती आही, टेंशन लेके बात नहीं। जतका बेर ले भगवान के कथा चलही, मन वचन कर्म से पूरा दिल दिमाग मोर कोती होना चाहिए। नहीं त मोला ना अपन आप ला ना एकदम हाफ मैन पागल टाइप के लागथे। हाँ, ठीक है, मोर दिमाग सब धार है बरोबर, पूरा दिमाग मोर कोती होना चाहिए। चलो भाई, अवसर मिले है, जन्मोत्सव कार्यक्रम है, भगवान के सुंदर से कथा का आयोजन है। भगवान जेन जेन ला दू ठक हाथ दे हे, तेमन हा अपन अपन एक हाथ वाले एक हाथ, दू हाथ वाले दू हाथ, हाथ निये तेकर दूध भात। अब हाथेच निये त गोड़ ला उठाव कि थोरी कबो भाई, नहीं बने ना भाई। चलो दोनों हाथ ले ऊपर उठा लो, जेकर जेकर हाथ हे ते। हमरो साथी मन उठा लो। माइक वाला भाई, माइक मस्त चलही राजा। हाँ, अपन अपन अगल बगल ला देखो, अउ हाथ नहीं उठात तेला अइसे कोचको। काबर सकला हन कर, कइसे? चलो, प्रेम से बोल राजा रामचंद्र की। हाथ नीचे रखो। कई झन के हाथ ला देखत हो ना, अइसे कोकड़ा कस कर दे। उसने में नहीं बने भाई। भगवान ये शरीर दे हे ओकर अच्छा उपयोग करो। ये बोलत हन तेला कथे बानी, उठात हन तेला कथे हाथ। जेकर बन जथे बानी, ओकर बन जथे जिनगानी, अउ जेकर उठ जथे हाथ, ओला मिल जथे रघुनाथ। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। कंजूसी कोई नहीं करना है भाई, बरोबर सबके हाथ उठना चाहिए। चलो दोनों हाथ ले ऊपर उठा लो। कमान ले इसको। हाँ, चलो, मैं निवेदन करहूँ। हाँ, देख ले, कई झन नहीं उठात। जो आधा उठाएगा वो आधा पाएगा, जो पूरा उठाएगा वो पूरा पाएगा, और जो सबसे ज्यादा ऊपर उठाएगा वो सबसे पहले ऊपर। हमन नहीं कहा था दाई, उसने, उसका प्रमोशन हो जाएगा। हमन थोरी कब वो चढ़ावतरी थोरी मार खवाबो दादा। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। आखिरी बार एक बार आवाज लगाओ, चलो प्रेम से बोल राजा रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की, शीतला मैया की, चारों भैया की, अपन अपन गोसैया की। कई झन के बरे बिहान त मन चे, आज कैसे? चांटी से लेके हाथी तक, हाथी से लेके माछी तक, केकरा से लेके मेकरा तक, अउ मेकरा से लेके बेंदरा तक, ये संसार में भगवान सब ला बनाए हे। हाँ। अब ओकरे अंश अन हमन, ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। अब कलयुग जैसे सांसारिक युग में राम कथा के आयोजन करने वाला समस्त आयोजक बंधु बर मैं चाहत हूँ, एक बार आप मन अपन दोनों हाथ से जोरदार ताली के साथ सम्मान कर दो। बहुत सुंदर के आयोजन करथे आयोजन समिति वाला मन। पिछले साल भी आए रहे, मोला बुलाए रहिसे, पर ए दे ढलंग दे रहिस, सुत दिस पानी कांजी में। आयन काय करबे, के बजे रहिसे रात के? हाँ, 12 धुन के बजे हे, हमन हा 2 बजे हरे, 2 बजे हरे ना, तेत रहेच का? इहें बासी खाएन हमन ते ह। 2 दिन ले कहाँ उठिस हे ये दे, बासी खा रहिते हे। सर्दी वर्दी में नाक वाक सोड़ो हो गए ओकर। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। हाँ, बहुत सुंदर गांव। एक बार तुम्हर गांव बर जोरदार ताली बजा दो। आज चलो भाई, पूरा ध्यान मोर कोती होना चाहिए। मैं तुमन ले एक बात पूछत हूँ, सियान मन अतका खर्चा करे हे, खर्चा ऊंचे होथे जिहाँ चर्चा होथे, अउ जिहाँ चर्चा होथे ऊंचे खर्चा होथे। अतका सन खर्चा करे हे, साउंड वाला मन ला बलाए हे, फोकट में नहीं आए, ओकर बबा नहीं होए। राजू हा, कैमरा वाला मन आए हे, 2-4 रुपये ओमन ला दिही, माइक वाला लगा हे, ये दे ओकरे पंडाल चंडाल लगा हे, वहू ल दिही, हमन आए हन। समझ गए, जोरदार ताली बजा दो एक बार, नहीं का? त अतका खर्चा करे हे, तेकर कारण का हे? का कारण हो सकत हे? कारण ला समझो आप मन। मान ले जाए, जवाब आप मन ला देना हे। मान ले जाए, ये मोर तन ह खराब होगे, गंदा होगे तन ह, ये शरीर ह, त शरीर के साफ करे बर कंपनी वाला मन का निकाले हे? जोर से बोलो, ये फेयर लवली का आज मरबे इसने में। अभी देखत रहे त ऐसे सेल्फी लेत रहिस, ऐसे। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। और हम मत रहो, मोर दिमाग नहीं है कि के। हाँ, मोर दिमाग सब धार है। हाँ, अच्छा जवाब अच्छा आना चाहिए। मान ले जाए तन गंदा होगे, त तन के साफ करे बर कंपनी वाला मन का निकाले हे? वाह, जोरदार। हाँ, दुकान में जाबे ना त रंग रंग के साबुन आहे, लक्स, निरमा सैंडल, जो, लाइफ बॉय, संतूर, अलग अलग साबुन आहे। अब मान ले जाए, हाँ, ए तन गंदा होगे त साबुन निकले हे। अब मान ले जाए कपड़ा चिटिया गे त का निकले हे? रोज दिन टीवी में देत हे ना, बच्चा बच्चा ल मालूम हे, रोज दिन टीवी में विज्ञापन आत, दूध सी सफेदी निरमा से आई। दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़े भी खिल खिल जाई, निरमा ने बांधा समा। Washing powder Nirma, washing powder Nirma, washing powder Nirma, washing powder Nirma. वाह रे निरमा वाला। गाँव के मन सुनत होही त हमन ला गारी देत होही। हमर गाँव कहाँ के निरमा बेचइया आ गे रही। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। जय। त दिमाग का, ए दे, मन में ए तन गंदा होगे त तन बर साबुन, कपड़ा गंदा होगे त कपड़ा बर निरमा। पहले इस्तेमाल करो, फिर घड़ी डिटर्जेंट पाउडर। हाँ, अउ ये दे, अब ठीक है, तन बर साबुन, कपड़ा बर निरमा, अउ मन गंदा होगे त। अभी तक दुकान में काकरो मुँह सुने हो, ए सियनहिन, तोर दिमाग ह ठीक नहीं है, दू चार ठक चिक सैंपल खा के के। नहीं काकरो मुँह सुने हो, तोर दिमाग ठीक नहीं है गा, एक पैकेट निरमा पैकेट ला खा के के, पोटा सर जही भोरहा मत रहो। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। जय। दुनिया में एक झन में पावर है, तुलसीदास जी महाराज। राम नाम रूपी साबुन ला हमर बीच में रख दे हे, एमे स्नान करो, चिंतन करो, मनन करो, भजन करो। संस्कार से का का पवित्र होही? तन भी पवित्र होही, मन भी पवित्र होही, धन भी पवित्र होही। ते नाम ले तुलसीदास जी महाराज एला का कहि दे हे? मानस गंगा। प्रेम से बोल मानस गंगा की। ये मानस गंगा, एक ठक गंगा निकले शंकर जी के जटा से, वो भगीरथ गंगा हे। माता पार्वती पूछे हे, "पूछेहु रघुपति कथा प्रसंगा, अउ सकल लोक जग पावनी गंगा।" वो गंगा हा शिव जी के जटा से निकले हे। अब ये गंगा ल माता पार्वती पूछे हे, जग के कल्याण बर। ये मानस गंगा हा सुहागेपुर भर में नहीं बोहात, भोरहा मत रहू। ये गांव-गांव, गली-गली में बोहात हे। हाँ, अब अभी 22 तारीख के का चलत रहिस हे, 22 जनवरी का चलत रहिस हे कथो? कोने फाग चलत रहिस कहिथे? 22 जनवरी के रामलला सरकार ला अयोध्या में बइठारेन, त भगवान तो उहाँ बइठ गे। ये सियान मन कहे हे, हमर शरीर घलो अयोध्या हे। अब अयोध्या के सिंहासन कते हरे? ये हृदय। त ये हृदय में भगवान हमर सिंहासन में कब बइठी? जब तोर मन अउ हृदय ह पवित्र रही, तब बइठी। हाँ, काकर हृदय में भगवान के वास रहिसे? काकर हृदय में रहिसे? कथा ल सब सुने हो। हाँ, वो सब नोनी मन कहाथे, बजरंग बली भरे दरबार में विभीषण कहि दिस, "कस हनुमान, ते कथस, भगवान कण कण में हे, चराचर में हे, कंकर कंकर में शंकर हे, कहाँ हे तोर भगवान?" बजरंग बली कथे, "हनुमान जी, तुझ में राम, मुझ में राम, राम सब में समाया है। समाया है। राम के सिवा मुझे कुछ नहीं भाया है। भाया है। सब जगह भगवान के वास हे। तब विभीषण कथे, एती ल देखो न, ओमन आके बइठी। विभीषण कथे, तोर में हे, अंदर में। तब विभीषण जी महाराज के गोठ ल सुन के हनुमान जी कथे, मोरो अंदर हे, तोरो अंदर हे विभीषण। विभीषण कथे, का तोर अंदर हाबे? त बजरंग बली कथे, हाबे, देखाबे? अइसे कि बजरंग बली कथे, देखबे? देखना हे तो ले देख। भरे दरबार में हनुमान जी अपन पाँव ल पटक दिस, अउ पाँव ल पटक के अपन छाती ल धरिस, अउ छाती ल धर के पड़, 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 मोर कोती ल मत देखो न वो, मैं थोरी चीरहूं ददा। वो बजरंग बली जे छाती ल चीर दिस, ओती के मन टांग के देखत हे, चीर दिही का दई कि। एक तो पहिली ल चिरा हे तेल में हे, ए दे तोपना लगा के आए हंव अंदर में। मोर में पावर नहीं, मैं चीरहूं ना, मोर सुहागेपुर में हिचे काठी पर जाही। हाँ, प्रेम से बोल राजा रामचंद्र की। मोर में पावर नहीं, मोर देख देता हो, वो तो एके झन में पावर हे, बजरंग बली। अइसे सीना ल चीर दिस, अउ चिरिस तहन उहल का निकलिस? राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न अउ माता जानकी के दिव्य झांकी दरबार लगे। छाती मा पोटारे तोला राम भगवान। ओ दिव्य दरबार। मूर्ति देखे हो नहीं, मूर्ति? ओतिक मन ला का मूर्ति देखे हो नहीं, अइसे वाला देखे हो ना? बने बोलो न वो, मुड़ी नी डोला। हाँ, ये जइसे बोलथो त हमर मन के चार्जिंग बढ़थे। हाँ, गांव-गांव, गली-गली में भारी जोरदार सुंदर मूर्ति बनाए रथे। हाँ, अभी मैं बालोद गे रहेंव ना, बालोद कर महोदबी नाम के गांव हे, उहाँ ना हनुमान के नहीं मूर्ति नहीं हे, ना राम के नहीं, त उहाँ रावण के मूर्ति बना हे। त रावण के मूर्ति बना हे ना, त ओला झांकी वाला कपड़ा नहीं पहिना हे, त का पहिना हे कि पूछो? बने पूछो न तब बताहूँ। पूछत हो तब बतात हूँ भाई। हाँ, उहाँ ना रावण के मूर्ति बना हे ना, त ओला झांकी वाला कपड़ा नहीं पहिना हे, त काय पहिना हे? स्कूल ड्रेस ला पहिना दे। अउ वहू हाफ पैंट चड्डा वाला। मैं कहेंव, वाह, इहाँ के रावण घलो स्कूल चले वाला हे ददा। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। हाँ, तेकर नाम से सब भगत मन हा जोरदार भजन गाथे। दुनिया चले न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। दुनिया चले न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। दुनिया चले न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। दुनिया चले न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। बने भजो ना वो, नित बाजा ल फोड़ दिही वो। ओती ल पावर नइ मिले, तेकर टावर खराब हो जाथे। अब ये दे आगू म बइठे भोरहा मत रहू एला, जागत हे कहिके। हाँ, तुमन एला देखत हो, जागत हे कहिके। ओती ल पावर नइ मिले, त ई कर सुत देथे। मैं बेहोश हो जाऊंगा अइसे कहिके। अबे हमर मानस मंडली के हा इंसानी बच्चा, मोगली हे, मोगली। हाँ, देख ना मुँह ल कइसे कर दे। हाँ, वो देख झन मुंडवा आखिरी में, वो तो तबाकी हे। हाँ, अउ ए गोफो काकर सन दिखत, धमेला मुँह के। ई तो गंदे भालू बलू हे। ए काकर सन दिखत। ई तो रानी माँ सकलइका हे। अइसे अइसे वाला। अब ए काकर सन दिखत हे? ई तो बघीरा हे। ए हा लंबा कोन रथे? हाँ, ई का? ये दे, अब का के स्टाइल टीवी में देखे हो नहीं? जोरदार ताली बजा दो कर बा। अब का के स्टाइल टीवी में देखे हो नहीं कइसे? इश, मैं सोने जा रहा हूँ कथे। अब मैं हा, ओहो, मी हा शेर खान हों। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय हो। पूरा मंडली जंगल बुक से भरे, त सब ला ताली बजाना हे, कंजूसी कोई नहीं करना। दोनों हाथ सीधा ऊपर, अब भगवान के भजन। रेडी? ये हाथ ला काबर दे हे? हाँ, ये मारे पीटे बर नी दे हे। हाँ, एमे ताली बजाना हे, ये मुँह ल गारी दे बर नी बने। हाँ, एला सीधा एम भजन करना हे, ये उड़ना चाहिए, ये बोलना चाहिए, ठीक है? कमजोरी कोई नहीं करना। रेडी? चलो। दुनिया चले न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। दुनिया चले न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। राम जी चले न हनुमान के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। राम जी चले न हनुमान के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। राम जी चले ना। कांटा पिन धरे हो का? ओला हुदर तो। कई झन ला ना भजन से मतलब, ना कथा से मतलब। कई झन कइसे बइठे, मोर कोती ल देखो ना। हमन ला डर लागथे, ई डहर आ जाही का कहिके। हाँ, एक जगह इसने कर दे रहा हे, अउ ओकर सब लार हथेली में टा टा चुहत रहा हे। त हमर में नी चले ना, मोर ध्यान सब डहर रथे, भोरहा मत रहो। हाँ, मैं एकदम ईमानदारी से बतात हों मैं, हाँ, एकरे बर तुमन ला 1-1000 देथे वो, महतारी वंदनम ओकरे बर देवात हन। कइसे? हमन ला त एको झन नी दे देता महतारा वंदना वाला। तुमन ला 1-1000 देथे, अउ हमन ला कोनो नहीं, 120 रुपये दिही तभू चलही। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। जय। ओकर बर तो खुश हे। हाँ, सब ला ताली बजाना हे, कंजूसी नहीं करना हे। हाँ, ये दारी नहीं, नाम ला नहीं जानहूँ त नहीं जानहूँ, लुगरा के कलर ला जानहूँ, सीधा अंगरी बताहूँ मैं। हाँ, चलो ठीक हे, रेडी, दोनों हाथ सीधा ऊपर। दुनिया चले न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। दुनिया चले न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। राम जी चले न हनुमान के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। राम जी चले न हनुमान के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। राम जी चले न हनुमान के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। राम जी चले न हनुमान के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। ओ दुनिया चले न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। दुनिया चले न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। प्रेम से बोल हनुमान जी महाराज की जय। बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। घर घर महादेव। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। ये बात, मन ला पवित्र रखो, हृदय पवित्र रही तब भगवान मिलही। हाँ, केवट जी महाराज ह भगवान कर गे रिहिस हे अयोध्या, धुन भगवान ओकर कर आय रिहिस? हाँ, भगवान लाना पड़ गे। सबरी माता अयोध्या गे रिहिस हे, भगवान ओकर पास हे। तब मन ला पवित्र रखथो ना, तब भगवान कहे, "निश्छल मन जन सो मोहि पावा, अब मोहि कपट छल छिद्र न भावा।" मन ला पवित्र रखो, तब भगवान के आगमन आपके जीवन में होही। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। आज हनुमान जी महाराज ला भेजे हे लंका में। माता जगत के जननी आदि शक्ति जेहि जग उपजाया। माता जगत जननी सीता मैया ला जानकी मैया रावण हा हरण करके लेग गे हे, चोरा के कहा। हाँ, आ चोरा के लेग गे हे ना, तेकर पता लगाए बर 18 पदुम बांडरी सेना, एको कना के 18 पदुम बांडरी सेना ला जाओ, पता लगा के आओ कहिके भेजे रिहिस, तेमे के पांच झन मुख्य बानर मन ला दक्षिण दिशा की ओर भेजिस। हाँ, तेमे के एक झन हनुमान जी महाराज ला समझा बुझा के भेजे हे, भैया हनुमान, जा ते सीता के पता लगा के आबे कहिके। अउ रावण हा दूसरा घरवाली चोरा के लेग गे। अच्छा बात हे, दूसरा घरवाली चोरा के लेगना। कइसे? दूसरा घरवाली चोरा के लेगे हे रावण हा, दसकंधर के नाम से जाने जाथे। अउ वेद पुराण के पठन पाठन, चार वेद, 18 पुराण, नौ व्याकरण, छह शास्त्र, 108 उपनिषद के ज्ञाता हे रावण। रावण हा कहाय, मो सम दानी, मो सम पंडित, मो सम सूर न दूजा है। और अपने ही शीश को काट काट कर मैंने शंकर को पूजा है। ऐ देवताओं, मेरे भय से कांपता पृथ्वी, चंद्रमा मौन है। मैं हूँ जगत का नारायण, मुझसे बढ़कर कौन है? अइसे कहने वाला रावण। हाँ, अउ रावण का कहाय? रावण हा, हाँ, अग्नि मेरा रसोइया है, वरुण मेरा पनिहारा है, वायु मेरा हवा चलाने वाला है। उस तपस्वी के आगे सिर झुकाए, ये रावण का दस्तूर नहीं। मरना मंजूर है, पर सीता देना मंजूर नहीं। रावण हा अइसने कहने वाला हे, अउ कस काम कर रहा हे मालूम? ओहा एक झन माई लोगिन ला चोरा के लाने रहा। हरना है तो निज दोष हरो, सीता का हरना ठीक नहीं। करना है तो शुभ काम करो, चोरी का करना ठीक नहीं। त हनुमान ल भेजे हे गाँव ह पता लगाए बर। हाँ, हनुमान जी के के ठक यात्रा? चार यात्रा। के यात्रा? चार। अउ दू ठन अउ गुप्त यात्रा हनुमान जी करे। चार यात्रा सुनो, कौन कौन से? पहला यात्रा ज्ञान के यात्रा। कब? जब छोटे रहिस हनुमान जी महाराज, अउ छोटे रहिस ना, त भूख लगत रहिस, त काला देख दे रहिस? सूर्य देवता ला। अउ सूर्य देवता ला देखिस, पाका फर समझ के ओला खाए बर गिस। हाँ, गन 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 आकाश मार्ग म गिस, अउ सूर्य ल धरिस अपन मुंह में, निगल गे गा। अउ निगलिस त तीन लोक 14 भुवन में हाहाकार मच गे, अंधकार। हाँ, सब प्राणी मन ढलगे बर लग गे। कइसे होही अब? सब देवता मन इंद्र देवता ल कथे, ते कुछु व्यवस्था बना, ते ह देवता मन के राजा। त इंद्र देवता कस काम करिस, अपन वज्र ल धरिस, अउ वज्र ल धर के वज्र म फेंक के अइसे मार दिस। जइसे वज्र म फेंक के मारिस, हनुमान जी मूर्छित होके गिरे बर लग गे। हाँ, त हनुमान के काला पर रहय, एला पहिली ओकर नाम हनुमान नी रहिसे। ए हनु ल पड़िस ना, त ए टेड़गा हो गे हा। ते नाम लेके ओकर नाम हनुमान। प्रेम से बोल हनुमान जी महाराज की जय। अब वज्र म मारे रहिस ना, त सब देवता मन, ओकर पिताजी क्रोधित हो गे, पवन देवता, मेरे पुत्र को वज्र से मार दिया देवता के राजा इंद्र, जाओ, मैं पूरा वायु को रोक देता हूँ। हवा रोक दिस। अब ले बताओ तुमन, एक दिन 5 दिन भात नहीं खाबे, जी जबे, ठीक है, हो सकथे। इहाँ सत्यनारायण बाबा ल देखो ना, रायगढ़ में बइठे हे। हाँ, वो के साल ले भात खाए धुन नहीं खाए, तेकर अता पता नहीं। कैमरा लगा डरिस, सीसीटीवी कैमरा खुफिया, वो कतका बेर खाथे पीथे धुन का करथे ते अभी तक पता नहीं चले। हाँ। 5 दिन में बहुत लंबा समय बोले। हाँ। तेहा 2 दिन ले पानी नहीं पीबे, जी जाबे। हाँ। अब ले तो तोला 1 घंटा नहीं, आधा घंटा तोर नाक ला चूप देथों मैं। जी जाबे। राम नाम सत्य है, सबका यही। ऐसे हो जाही। वायु हवा रोक दिस ओकर पिताजी, हवा रोक दिस। ओ प्राणी मन, जीव जंतु मन ह ओ ढलगे बर लग गे गा। सब देवता निवेदन करिस, वायु देव, पवन देवता, तोर हवा ल छोड़ ददा। हाँ, तब ओ, तुमन हाथ हो। ऐसे हवा ल छोड़, ऐसे कहि दिस गा वायु। तब सब देवता मन निवेदन करिस, तब वायु ल छोड़िस, हवा ल छोड़िस ना, तहान सब देवता आशीर्वाद दे बर लग गे हनुमान जी महाराज ल। तिल देखो न वो। हाँ। हाँ। लेन बैठी ना वहाँ। हाँ, प्रेम से बोल राजा रामचंद्र की। जय। हाँ। सब देवता मन आशीर्वाद दे बर लग गे, कोन ला? बजरंग बली ला। हाँ, बज्र फेंक के मारिस ना, ओकर शरीर कहींच नहीं होय, ते नाम लेके ओकर नाम का नाम पड़ गे बजरंग बली। प्रेम से बोल बजरंग बली हनुमान की। जय। बज्र शरीर हो गे, हाथ बज्र और ध्वजा विराजे। आशीर्वाद दे दिस। हाँ, और सब देवता मन ये दे, एती ल देखत रहन वो, जा आयुष्मान हो, हनुमान चिरंजीव हो, आयुष्मान हो। ओ, इहाँ निकली भर, भर, भर। टीवी में देखे हो नहीं, टीवी में ऐसे आशीर्वाद देथे त फोकस निकलथे नहीं हो। बने बोलो न वो मुड़ी नहीं डोला। निकलथे ना। हैं, मोरो हाथ से निकलथे। अभी नहीं दिखे भाई। ए 12 बजे बाद के बाद निकलथे। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। जय। ओ आशीर्वाद दे दिस गा देवता मन, हाँ। ओ बजरंग बली, हाँ, अपार शक्ति, अतुलित बल धामम, हेम शैलाभिदेहम, दनुज वन कृशानूनाम, ज्ञानी नाम अग्रगण्यम कहे गे हे ओला। हाँ, त गा, अतका शक्ति हनुमान जी ल दे दिस। अब ओकर बाद कैसे किया जाए? ये पहला नंबर के यात्रा है। दूसरा नंबर के यात्रा कब हरे? दूसरा नंबर के यात्रा जब सीता के पता लगाए बर गिस, कहाँ? ये दे अभी जात हे वो लंका की यात्रा। हनुमान अष्टक में लिखिस, ओलंघ सिंधोः सलीलम यः शोकवह्नि जानकात्मजाय आदाय तेनैव ददाह निलंका नमामि तं प्रांजलिरांजनेयम्। सीता के पता लगाए बर दूसरा नंबर के भक्ति है। कौन से भक्ति है? कौन से यात्रा है? भक्ति की यात्रा। पहला नंबर ज्ञान के यात्रा, दूसरा भक्ति की यात्रा, तीसरा नंबर के वैराग्य की यात्रा। लक्ष्मण जी संजीवनी बूटी का आवश्यकता पड़ी। हाँ, और तब गिस कहाँ? तीसरा नंबर के यात्रा द्रोणगिरी पर्वत, और चौथा नंबर के यात्रा प्रेम और दीनता माने कर्म की यात्रा। जब भरत जी के पास आई तब विप्र रूप धरि, विप्र रूप धरि, कहाँ? विप्र रूप धरि पवन सुता, आय गयो जनु पोत। राम विरह सागर महा, भरत मगन मन होत। ये चौथा नंबर के यात्रा, दू ठो गुप्त यात्रा। कब? राम के परीक्षा ले बर गिस तब। हाँ, त कइसे? ऋषमुख पर्वत नियराया, आगे चले बहुरी रघुराया। एक ठक यात्रा, दूसरा मंदोदरी कर जब ब्राह्मण के रूप बना के गे रिहिसे, हाँ, मधुसूदन रामायण में लिखा हे, हाँ, तब गे रिहिसे। ये दू ठक गुप्त यात्रा हे। त ये यात्रा में से अभी दूसरा नंबर के भक्ति की यात्रा में निकले हे। अब काय होथे भक्ति की यात्रा में, चलो एक भजन की यात्रा करन, फिर चर्चा करबो। प्रेम से बोल हनुमान जी महाराज की। हम सब झन अभी सावन के पावन महीना में सम्मिलित होए रहे हन अउ सब झन काला मनात रहे हन? भूत भवन भोलेनाथ भगवान जी काशी में बैठे हे, मरइया ल मुक्ति देथे भूत भवन भोलेनाथ जी शिव जी ह। अउ भूत भवन भोलेनाथ काशीनाथ शंभू ल याद करन। प्रेम से बोल शंकर भगवान की। भगतों के हैं, मन में शिवाला। हे शंभो बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक में तू ही तू। श्रद्धा सुमन मेरा मन बेल पतरी, जीवन भी अर्पण कर दूं। हे शंभु बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक में तू ही तू। श्रद्धा सुमन मेरा मन बेल पतरी, जीवन भी अर्पण कर दूं। हे शंभु बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक में तू ही तू। जग का स्वामी है तू, अंतर्यामी है तू, मेरी जीवन की अनमिट कहानी है तू। तेरी शक्ति अपार, तेरा पावन है द्वार, तेरी पूजा ही मेरा जीवन आधार। धूल तेरे चरणों की लेकर जीवन को साकार किया। हे शंभो बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक में तू ही तू। तीनों लोक में तू ही तू, तीनों लोक में तू ही तू, तीनों लोक में तू ही तू। प्रेम से बोल शिव शंकर कैलाशी की जय। बोलो हर हर महादेव की। चर्चा करत हन सुंदरकांड। 100 बात के एक बात बोलहूँ मैं, एक था बंदर जिसके अंदर रामचंदर, इसलिए यह कांड भी सुंदर। हनुमान जी महाराज यात्रा में निकलिस, कहाँ पहुँचे हे? पहुंचे कहाँ हे हनुमान जी? लंका के प्रवेश द्वार में पहुंचे हे। अउ लंका के प्रवेश द्वार में देखिस का? हाँ, लंका के प्रवेश द्वार में हनुमान जी गिस, अउ हनुमान जी जाके देखथे का, बड़े-बड़े राक्षस मन, निशाचर मन हा, कोनो मन धनुष बाण, कोनो मन कटार, कोनो मन गदा, कोनो मन तलवार धर के, कोनो मन हा मांस मदिरा खा पी के घूमत हे। हाँ, खबरदार होशियार, कोई भी आएगा मुंडी उड़ा दूंगा, अइसे कहा हे। उहाँ घूमत हे। हाँ, वो तुलसीदास जी छंद में जोरदार बात लिखिस, कनक कोटि विचित्र मणि कृत सुंदर यतना घना, चट्ट हट सुबट विधि चारु पुर बहु विधि बना। हाँ, गज बाजी खच्चर निकर पच्चर रथ बारुथन निको मनै, अउ बहुरूप निश्चर जूथ त्राही बल सेन बरनत नहीं के। हनुमान झांक के देखिस, लंका ह तो बाहरी सुंदर से अच्छा दिखत हे, पर अंदर में का हे, तमाशा होथे उहाँ। अंदर में सब निशाचर मन घूमत हे। पुर रखवारे देखी बहु कपि मन कीन्ह विचार। हनुमान लंका के प्रवेश द्वार में आके प्रवेश करे के बेर नहीं, बड़े-बड़े निशाचर मन ल देखिस। हाँ, पुर रखवारे, अबड़ अकन रखवार ल देखिस, अउ देखी बहु, अबड़ अकन ल देखिस, अउ कपि मन कीन्ह विचार। हनुमान जी मन में विचार करे बर लगत हे। हाँ, कहाँ जाथस वो मम्मा दाई उठ के वो? आही लहुट के? जमानत लेथो ते मन सोच ले रहा। नित मुजरिम फरार होथे, जमानत वाला फंसथे कथे। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। हाँ, अबड़ अकन रखवार ल हनुमान देखिस गा, लंका के प्रवेश द्वार में गिस न, लंका में प्रवेश करहूं कहिके राक्षस मन छौंका रे करे बड़े-बड़े। अबड़ अकन हनुमान विचार करत, कइसे लंका में प्रवेश करों? दिन मान जाहूं, अंजोरहा जाहूं, त झगरा होही, मारपीट होही, दंगा दसी होही, मारपीट, मार तकरार, लड़ई झगरा होही। अब मोला झगरा करे बर नइ जात हों मैं, मैं शांति रूप से भक्ति के पता लगाय ल जात हों। कोन भक्ति? सीता रूपी भक्ति। शांति कोन? शांति सीता समन्विता आत्मा रामो विराजते। शांति रूपी सीता के पता लगाय बर जात हों, तब मैं कइसे करों? विचार करत हनुमान। हाँ। अब एती ल मोर कोती सुनो, ये प्रसंग से हमन ला का सीख मिलत हे? कोई भी काम ला करे से पहिली विचार कर लो मोर दई ददा। बिना विचारे कोई भी काम नहीं करना चाहिए। हाँ, कबीरदास जी महाराज घलो कहे हे, बिना विचारे जो करे सो पाछे पछताए, अउ काम बिगाड़ो आपनो जग में होत। जोर से बोलो, जग में होत। ये तो सब बात हे ना, ये सब लइका मन पढ़े हे, मन सब आगू आगू में बइठे हे, जवाब आना चाहिए ना भाई। ता नहीं का? कई झन ला देखत हों, अइसे कर दे हे, अइसे करे हे, मतलब समझ जा, चैटिंग चलत हे। हाँ, भोरहा मत रहो। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। का? वो दिन एक झन टूरा ह आधा रात के अइसने चद्दर में सूत ले हे, ये दइसे का मोर कोती देखो ना, अइसे सूत ले हे, अइसे सूत ले हे। यहू ह तमाशा करथे जी। अइसे सूत ले हे, ये देख अइसे, अउ अंदर में नहीं, अंदर में अइसे करत हे। अउ मैं अंदर में काय छुछू मुछू का के कइसे खोल के देखथों नहीं, तो वो मोबाइल में गोठियात हे आधा रात के। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। त कइसे करबे, ध्यान उती हो गे सबके ता। हाँ, त सुंदर संदेश मिलत हे, बिना विचारे कोई काम नहीं करना चाहिए। यहाँ हनुमान जी ल का कहे हे, ज्ञानी नाम अग्रगण्यम, ज्ञानी मन के गुरु हे हनुमान जी हा, ते हा वो काम ल करे से पहिली विचार करत हे, लंका में प्रवेश कइसे करों। हाँ, कपि मन किन्ह विचार, त संदेश मिलथे, कोई भी काम करो आप मन हा, सही गलत के आकलन कर लो, विचार करे के बाद वो काम ल करो। अब बिना विचारे काम करबे नहीं, त उल्टा फंस के मरबे, बता दे। हाँ। विचार के एक सुंदर से बात बतात हों मैं आप मन ला, एक विचार के सुंदर से बात। हमर कोती ना एक ठा गांव में, उधार एक ठा गांव रिहिस गा लंबा। हाँ। त वो गांव में ना दू झन लढ़ेरवा लढ़ेरवा टूरा मन कस काम करिस। देवारी के समय रहिस, देवारी के। त देवारी के समय में लरी वाला फटाका नहीं आथे? विचार के बात बतात हंव आप मन, चुचुटिया फटाका आथे, बराती म फोड़थे, फटफिट फैया, फटफिट फैया। लरी वाला फटाका ला कुकुर सुते रहिस तेकर पूछी म बांध दिस टूरा मन। पूछी म बांध दिस, थैली ले माचिस ला निकालिस, अउ माचिस ला निकाल के फट ले माचिस ला मार दिस। जब फटाका फूटे के चालू होइस, चग बिग रग बिग फटाफट झमाझम, जब फूटे के चालू होइस, जब कुकुर कांय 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 करत भागिस, एक झन के खरही म जा खुसर गे। अब खरही म खुसरी त खरही बाँची वो। ओ त रनाय पेरा ए, भर, भर, भर। आगी लग गे। आगी लग गे। ओ बिचारा कुकुर काय करे गा ओ ह गा? हाँ, अउ जतका कुकुर के परिवार रहिस, ते मन सब आ गे। अब आगी लगे, कुकुर ह भूंकत हे। अब एक झन मान ले जाए, एती देखत रहो, मान ले जाए, आदमी एक्सीडेंट होथे त पूरा आदमी सकला जथन नहीं। का होगे ददा कहिके? अब बेंदरा मन ला देख लू, बेंदरा एक ठक बेंदरा लाइन में चटक जथे, त पूरा बेंदरा मन खखवाए बर लग जथे। हैं? आव, अइसे कथे। ये दे, आव, ये दे, ये दे, ये कइसे देखथे जी मोला? ये तो जाना माना मोहिल दू चार थपरा मार दूं, तइसे देखथे। कहाँ रे खेकसी मुड़ी के? अलकरहा गुर्री गुर्री देखथे भाई। ए लइका मन ला देखाय बर धर रथन में। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। हाँ, ये दे। त अब सब बेंदरा मन हे गा, बेंदरा मन के आदत ल देखे हो। हाँ, ओ तोरे चना ल खाही, तोरे बखरी म रही, अउ तोला कइसे कही, कइसे? तोरे बखरी म रही, अउ तोरे चना ल खाही, अउ तोला कइसे? उसने ना कुकुर आगी लग, पूछी मार देहे गा, आगी लगा देहे, पेरा जलत हे। अब पूरा ओकर कुकुर के परिवार मन आगे, सब कुकुर भूंकत हे। अब देखे हो तो हमन अलकरहा भूंकथे, हमन बेरा ल कुबेरा रात के जब जाथन नहीं, सड़क मन में इतना दौड़थे, इतना दौड़थे, हमन तो कहीं च नहीं करत हन रे ददा। हाँ, एक ठा कुकुर खखवाहा वाला कुकुर, वो जबरन के गारी देथे ते बस्ती में रेंगबे ता। हाँ। कहीं च नहीं करत हस। ओकर बाद एक झन खखवाहा वाला रथे, अलकरहा खखवाथे वो। खखवाहा वाला ते कहीं च नहीं करत हस। वो अलकरहा भूंकथे गा। मैं नहीं हरों ददा, मोर कोती ल मत देखो। हाँ, त एक ठक ना, वो पीला वाला रथे, पीला वाला, ओला एक सूटी मार देबे नहीं तो चिल्लाथे। हाँ, एक सूटी मार दे। ई पोसे रही दूधने वाला ला। एक ओकर ले एक ठक अउ छोटे आथे, ये पोसे हे, अइसे बुलडॉग वाला, चुटकी मुंह वाला, ओका लैब्राडोर कथे का ओला अंग्रेजी में। ओ कुकुर ल ये शैम्पू म नहाथे, अउ खुद शैम्पू म नी नहाय, अब ओला नहाथे। अउ ओह एकदम छोटे रही, स्पेशल दिखथे। हव, अउ ओला नहीं, वो ठंडा के दिन में वो कइसे कही? मतलब वो काय कथे? मोला कोई मतलब नहीं है कथे। अउ एक झन सियनहा कुकुर रथे, टोटलो वाला, एकदम सियनहा। वो 12 बजे रात के चालू करथे, ते सुते रहिबे ते खटिया उलन जबे। खतरनाक आवाज लगाथे वो हा। वो कइसे 12 बजे रात के? अब ले तो बीच रद्दा म जात हस, भूंक दिस ता। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। ओ सब कुकुर उहाँ भूंकत गा, आगी लगा दे पूछी में। अब का होइस गा? वो बेचारा कुकुर भुंजा गे गा। अंदर में खुसरे हे, पीला पांगुर रहिस, सब गए। गांव में चमाचम मीटिंग सकलइस। अब मीटिंग सकलइस तहन का होइस? गांव में मीटिंग सकलइस तहन दूनों झन टूरा ल बलाव रे, कोन ह ओकर पूछी में फटाका ल बांधे रहिसे? 40-40 हजार रुपया दूनों टूरा ल बांध दिस। 40-40 रुपया, 40 हजार वो। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। 40 हजार रुपया। हाँ, अब गलती का हे? एक कनक के गलती हे, कुकुर के पूछी में फटाका ला बांध दिस। सोचे विचारे रहतिस त उसने होतिस का? नहीं होतिस। ते नाम लेके सोचो, विचार करो, बिना विचार करे कोई काम नहीं करना है। इस संदेश प्रसंग से कपि मन कीन्ह विचार, हनुमान जी विचार करत। हाँ, विचार करना चाहिए। अब आगी वाला बात आगे त मोला एक ठक बात अउ सुरता आगे। अब वो बात अइसे हे, हमर गांव में, हमर गांव को पार, एती देखो न वो, ए मन ला कहात। ले एक ठक, ले दूसरा गांव के बात बतात हों, आगी चलो बतात। विचार वाला यहू, विचार करना है कैसे? देखो, एक ठक गांव में एक झन सियान बबा टाइगर मेछा के नाम से प्रसिद्ध रहिस। ओकर मेछा कइसे एकर ले जुड़े रहा, ए दइसे, ए दइसे, टाइगर मेछा के नाम से। गांव में जेती जाए तेती नहीं, टाइगर मेछा के नाम से, "आ टाइगर बबा, बइठ, आ टाइगर बबा, बइठ।" त सम्मान कई ठक गांव रथे, तुंहर गांव हावे धुन नइ जानन, पर टाइगर मेछा वाला अइसे जुड़े रहा है। अउ बबा के रोज दिन के आदत रहा है, काय आदत बताओं? नहा के आतिस, मेछा में सरसों के तेल लगातिस, तेल लगाए के बाद कंघी में कोरतिस, ओकर बाद ओला अइसे बरतिस, ओकर बाद गांव डॉन टाइप के रेंगे, "जिधर देखता हूँ उधर मेरा शान है, इस गांव में मेरा मेछा महान है," अइसे कहा है। अउ सियानहा के ओकर आदत रहय। अब एक दिन नहाए बर गिस तहन ओकर नाती टूरा ह कथे, "बबा रोज दिन नहा के आथे, मेछा म सरसों तेल लगाथे, रात एकर परीक्षा लेके देखथों," किहिस। अब परीक्षा लेके देखथों किहिस त ओ बबा नहाए ल गिस ना, त सरसों के तेल माढ़े रहिस, तेला बदल दिस पठेरा के, अउ सरसों के तेल के डब्बा ला उलाद के ओमे काला भर दे रहय, पेट्रोल ला भर दे रहय। रात अब बबा कइसे करथे, नहा के आइस बबा, अब पेट्रोल ला मेछा म लगाथे दइसे, ए दइसे, ला, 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 ए दइसे, अइसे लगाथे मेछा म। अब लगाइस, अब वो नाती टूरा ओती ल झांक के देखत हे, वो खुश होथे, मजा आथे ओला, हाँ। काय कहत, "ए दे रे, अब तो बबा मेछा में पेट्रोल लगाथे, अब तो मजा ही दनागड़, दग, दनागड़, नग, दनागड़, नग, दनागड़, नग, दनागड़, नग।" अइसे कहा। नाती टूरा खुश हो गए। हाँ, अब ओकर बाद बबा ओला बरिस, अब बरे के बाद कंघी म कोरिस बरिस, अब ओकर बाद ना एकदम अइसे हो गए। अब ओकर बाद मेछा ल अइसे, एती ल देखो ना वो, मोर मेछा नान नान हे। हाँ, ए दइसे, अइसे बरिस, अब ओकर बाद बबा मन के एक ठक आदत हे, बड़ा विचित्र आदत। का आदत बताओं? सियान ददा मन होही ते मन ला देख लो, कान तीर में ठूठी बीड़ी ल खोंचे रथे। देखे हो? हाँ, ठूठी बीड़ी ला, मान ले जाए हा गोला बीड़ी हे। अइसे ठूठी बीड़ी ला अइसे खोंचे रथे, अइसे निकालिस, अउ निकाले के बाद, अरे, माचिस ला निकालिस। अब माचिस ला निकाले के बाद फट ले माचिस ला मार दिस। तब माचिस ला मारे के बाद बीड़ी म धराहूं कहात रहिस, बीड़ी म नी धरिस, त कामे धरिस, कामे धरिस। ओहो, ओ कथों गा में तो ओकर पूरा मेछा में चान चान ले मेछा जर के राख। अउ मेछा त मेछा। एक नंबर हाथे नहीं। माँ, एक घाव, प्लीज। हंसते हो तो जसते हो, कौन सा मंजन घसते हो? मेछा त मेछा, बबा के बांटा के बिरौनी नी बांचिस। जर के जम्मो राख। हाँ, अतका बात ला देखिस नहीं, ओकर नाती टूरा ल बबा तीन टाइम पर फटकारिस। आज ले वो लइका खोरवा हे, आज ले। हाँ, अउ बताए के मतलब का हे मालूम? बिना विचारे कोई भी काम ला करना नहीं है। विचार करतिस तो उसने होतिस, नहीं होतिस। तो सोच लो, विचार कर लो, ओकर बाद वो काम ला करो। हनुमान जी वही काम करिस, कपि मन कीन्ह विचार, अति लघु रूप धरौ निसि नगर करौ पैसार। विचार करे के बाद निष्कर्ष का निकलिस? भजन के बाद यात्रा करबो। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। कुहकुहाए शोभा बइठे आमा डारी हो। चलो चलो जाबो सबो प्रभु के दुआरी हो। कथा प्रभु राम के चलत हे ना, सुनबो राम के कहानी है, सुनबो राम के कहानी। जय हो। कुहकुहाए शोभा बइठे आम डारी हो, चलो चलो जाबो सबो प्रभु के दुआरी हो। कथा प्रभु राम के चलत हे ना, सुनबो राम कहानी, गाबो राम कहानी। कथा प्रभु राम के चलत हे ना, सुनबो राम कहानी, गाबो राम कहानी। कुहकुहाए शोभा बइठे आम डारी हो, चलो चलो जाबो सबो प्रभु के दुआरी हो। कथा मोर राम के चलत हे ना, सुनबो राम कहानी, गाबो राम कहानी। कथा प्रभु राम के चलत हे ना, सुनबो राम कहानी, गाबो राम कहानी। जय हो। जय हो। जय हो। तोर तन के शोभा कब उड़ जाही रे, नहीं पावे सोर ठिकाना। श्री राम के चरण मा तैं मन ला लगा ले रे, गा ले न राम जी के गाना। तोर तन के ये सुआ कब उड़ जाही, नहीं पावे तोर ठिकाना। श्री राम के चरण मा तैं मन ला लगा ले जी, गा ले न राम जी के गाना। गा ले न राम नाम तर जाही चोला वो, माया बजरिया के छोड़ तैं झमेला वो। कथा मोरे राम के, सुनबो राम कहानी है, गाबो राम कहानी। कथा प्रभु राम के चलत हे ना, सुनबो राम कहानी है, गाबो राम कहानी। जय हो। रे हो गा, भक्ति के रंग में रंगा रे। तोर भजन ला गा के मोर जिंदगी तर जाए गा, आपन मोला बना ले। तोर चरण के छइहां म महूं ह परे हंव गा, भक्ति के रंग म रंग। तोर भजन ला गा के मोर जिंदगी तर जाही गा, अपन मोला बना ले। जियत भर संगी राम गुन गा ले जी, हिरदय म अपन सिया राम ला बसा लेना। कथा प्रभु राम के चलत हे ना, सुनबो राम कहानी, गाबो राम कहानी। कथा प्रभु राम के चलत हे ना, सुनबो राम कहानी है, गाबो राम कहानी। कुहू कुहाए सुआ बइठे आम डारी हो, चलो चलो जाबो सबो प्रभु के दुआरी हो। कथा मोर राम के चलत हे ना, सुनबो राम कहानी है, गाबो राम कहानी। कथा प्रभु राम के चलत हे ना, सुनबो राम कहानी है, गाबो राम कहानी। जय हो। सुनबो राम कहानी है, गाबो राम कहानी। जय हो। सुनबो राम कहानी है, गाबो राम कहानी। सुनबो राम कहानी है, गाबो राम कहानी। कथा मोरे राम के चलत हे ना, सुनबो राम के कहानी। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। प्रेम से बोल हनुमान जी महाराज की जय। तो पहला नंबर के संदेश आप लोग सब ला मिलिस, विचार करे के बाद कोई भी काम ला करना चाहिए। हनुमान जी विचार करिस त निष्कर्ष का निकलिस? नहीं, दिन मान जाहूं, अंजोरहा जाहूं, त झगरा लड़ई होही, तेकर ले अति लघु रूप धरौं निसि नगर करौं पैसार। हव, भैंसा मुंदियार के बेर जाहूं, तब मोर काम ह बनही, अइसे किहिस। हव, यहू मन चार भाई होथे, मुंदियार, अंधियार, भैंसा मुंदियार, हाथी मुंदियार। के ठक अंधियार? ये पुराना जमाना के सियान मन के हाना हे, अंधियार, मुंदियार, भैंसा मुंदियार, हाथी मुंदियार। हाथ धरे आदमी कुलुप अंधियार, ये दे, नी दिखे ते हाथी मुंदियार। हमर गांव में हाथी के अड्डा पूरा तगा। त भैंसा मुंदियार के बेर जाना चाहिए कि हनुमान जी लंका म प्रवेश करिस, अउ कतका पन रूप बनाए हे छोटे से, कतका पन छोटे से, मसक समान रूप कपि धरे, मच्छर के समान रूप बनाइस, एकदम छोटे से रूप। अब मच्छर के काम का रथे तेला तुमन देखे हो, मच्छर ला देखू। अच्छा, कोनो कोनो मन कथे मच्छर के रूप बना गिस गा, कोनो कोनो मन कथे मच्छर के समान रूप बना गिस गा, दोनों अर्थ सही हे गा। हाँ, मच्छर के काम का हे? सुते रथे तेला जगाना। देखे रहू आदमी अच्छा सुते रही तेकर कान तीर में मच्छर जाही, अउ दू चार ठा गाना उना गुनगुनाही, ना रे नाने, ना रे नाने। अउ जे हाथ गोड़ ला डोला दिस ना, तहन समझ जथे, हाँ, एकर कर रहना ठीक नहीं ददा, ये जागत हे। हाँ, अउ जे हाथ गोड़ ला डोलाए ना, ओकरे कर जाथे, अउ हबरस ले चापथे, तहन हमन कनझनात उठथन। त हनुमान जी उहाँ का करे बर जात? जगाए बर तो जात हे का गा? हाँ, लंका का ए? केवल सोना ही सोना, जिहाँ जागना है ही नहीं, केवल सोना। उहाँ भारत के एक संत रूपी हनुमान जी हा सिपाही बन के उहाँ जात। अब ये प्रसंग से दूसरा नंबर के सीख मिलत हे आप ला हमला का? दूसरा नंबर के सीख कइसे? कहीं भी जाओ, कहीं भी प्रवेश करो, त अपन आप ला छोटे बना लो। अउ जेन अपन आप ला छोटे समझथे, मतलब ओकर जीवन में बड़प्पन हे। जेन अपन आप ला छोटे समझ गे, ओकर जीवन के आनंद, अति आनंद उमगि अनुरागा। कभी अपन आप ला बड़े मत समझना। हाँ, कभी अपन आप ला बड़े मत समझहू, जब भी समझहू छोटे। हनुमान जी के प्रसंग से सीख मिलत। देख, हनुमान हा छोटे से रूप बना गिस, का चाहतिस त ओह बड़े से रूप नहीं बना सकतिस? हनुमान जी में का का शक्ति हे? अष्ट सिद्धि नव निधि के दाता, असबर दीन्ह जानकी माता, छै ठक वरदान माता सीता उ दे हे। अजर अमर गुण निधि सित होहु, करहु बहुत रघुनायक छोहु। अजर हो जा, अमर हो जा, गुण के भंडार हो जा। कामा कने? आठ सिद्धि नव निधि, अणिमा लघिमा प्राप्ति प्राकाम्य असित वसित्व, शंख निधि, खर्प निधि, कच्छप निधि, ये मन आठ सिद्धि नव निधि हे। त छोटे से रूप बना के का जात, तेकर कारण का हे? बड़े से रूप बना के नहीं जा सकत। सुरसा कर भी बना हे, याद करो सुरसा करा। अति लघु रूप, अति लघु रूप, छोटे से रूप ओहू कर बना हे। अउ मुंह से ओकर बाहर निकल गे। मतलब सीख मिलथे हनुमान जी से। जब बुद्धि लगाना रथे हनुमान जी, त अपन आप ला छोटे कर लेथे, अउ जब बल दिखाना रथे हनुमान जी, त अपन शरीर ला भू धरा आकार शरीरा। सीता माता कहिस, कस हनुमान, ते कथस, अइसने अइसने बानर मन हा रावण के लड़े बर आबो कथो, मोला छोड़ाए बर आबो कथो, त तुमन हा अइसने नान नान हो, कइसे सकहू रावण से? तब हनुमान जी अपन रूप ल भू धरा आकार शरीरा करे हे। बल दिखाना रहिस त बड़े होगे, अब बुद्धि दिखाना रहिस त अपन आप ल छोटे कर लिस। ये सीख हे रामायण के, हनुमान जी के कथा से। त कभी अपन आप ल बड़े मत समझना। हाँ, लेकिन का करबे, हमन अपन आप ल बड़े समझथन। अपन ले कनक सकऊ होगे ना जादा आदमी, तहन अहंकार में, अभिमान में, हाँ, कोई अपन आप ल छोटे नहीं समझन। नहीं गा, आज अपन अपन सकऊ ल दुनिया में सब दबावत हे। रेंगइया साइकिल वाला दबावत हे, साइकिल वाला ल फटफटी वाला दबावत हे, फटफटी वाला ल कार वाला दबावत हे, कार वाला ल बस वाला दबावत हे, बस वाला ल ट्रक वाला दबावत हे, एक दूसरा के दबाए चकल्लस में झपावत हे। अभी हमन हा दुर्ग गेन, दुर्ग जात रहेन त एक ठक रोड में हमर आगू गाड़ी में काय लिखा रहा है जीप में, आ झपा जबे का। छत्तीसगढ़ी में लिखा है, आ झपा जबे का। हमन कहे हन, झपाना नहीं है भैया, राम कथा म जात हन, आराम से चला जी, अइसे कहे हन। त वो गाड़ी के आगू में काय लिखा रहा है, 3 किलोमीटर गिस तहन उही गाड़ी ल बड़े जान ट्रक चपक दे रहा है। अउ ट्रक चपक दे रहा है त ओमे काय लिखा रहा है, ओमे हिंदी में लिखा रहा है, तुझे जीने नहीं दूंगा। अब कइसे करबे? त आजकल हमन अपन आप ला छोटे नहीं समझना चाहन, हर आदमी अपन आप ला बड़े समझथे। हाँ, अउ अंतिम का होइस? हनुमान जी महाराज छोटे से रूप बना के गिस, देखते साठ जाग गे लंकनी हा, अउ लंकनी के साथ वार्तालाप होइस। हाँ, मुटिका एक महाकपि हनी, एक मुटका लंकनी ल मार दिस। लंकनी कथे, चोर नहीं तू इहाँ चोरी करे बर जात हस, मोला नहीं जानही कथस, इहाँ जतका चोर आथे तेल में खाथों। हनुमान कथे, अरे माता मन तो खिलाने वाली होथे, इहाँ के माता मन कइसे, जेमन खाने वाली हे। रामचरित मानस में तीन झन महतारी हो, जेमन ह खिलाए के काम करिस, अउ तीन झन महतारी मन खाबो किहिस। हाँ, सबरी खिलाए के काम करिस, स्वयं प्रभा खिलाए के काम करिस, सीता खिलाए के काम करिस, अउ सिंहिका खाहूं किहिस, सुरसा खाहूं किहिस, अउ लंकनी घलो खाहूं किहिस। एमन तीन झन खाने वाली। अउ दोनों के बीच बड़ सुघर वार्तालाप होइस। अंत में मुटका परिस। लंकनी के जीवन में हनुमान जी आइस त गुरु बन के आइस। अउ जहाँ गुरु आ जाथे त मतलब जीवन के अंधकार से प्रकाश की ओर आ जाथे। गुरु के अर्थ गु माने अंधकार, रु मतलब प्रकाश, अंधकार से प्रकाश की ओर ले जाना, ये गुरु के काम। अउ उसने होइस, लंकनी के जो खून धारा प्रवाहित निकलिस, वो विकार रूपी खून हे। अउ सत्संग के महिमा के वर्णन करे बर लग गे लंकनी। काबर? जीवन में चार प्रकार के सत्संग होथे, दरस, परस, मज्जन अउ पाना। चार प्रकार के सत्संग, दर्शन सत्संग, स्नान सत्संग, स्पर्श सत्संग, अउ दरस, परस, मज्जन अउ पाना, कथा श्रवण सत्संग, चार प्रकार के सत्संग। हाँ, चलो, समय के अनुरूप मंडली मन आगे पीछे हो गए हे। हाँ, अउ मंडली मन आके प्रतीक्षारत हे, पीला बत्ती के संकेत बंधु मन के ओर से। आओ, एक प्यारा सा अंतिम भजन लेथन आप सबसे, अउ ओकर बाद बहुत प्यारा प्यारा सा मंडली ला आप सब ला सुनना हे भाई। चलो, अंतिम भजन में हेलो। चलो भाई, एक बहुत मित्र मन के खास बहुत सुंदर फरमाइश रथे, सब मित्र मन के फरमाइश हे, बोले हे पहली भैया वो गीत ला चलाबे, जैसे कि के यूट्यूब में देखे हे, लाखों व्यक्ति वो गीत ला पसंद करे हे। हेलो। आओ, गीत के साथ आप और हम सब लेके चलथन। अब ये गीत में सब लोग भगवान के भजन में झूमना हे भाई। अतका बेर ले नहीं कह रहे हैं, भजन में ताली बजाना हे कि अभी में बजाना हे। चलो। जय शिव शंकर, औघड़दानी भूतनाथ कैलासी। जय भैरव, जय महाकाल, जय गिरजापति अविनाशी। भोलेनाथ। भूतेश्वर बाबा, भगत मन पुकारे झटकुन आजा। भूतवा परेतवा के राजा, भूतेश्वर बाबा, भगत मन पुकारे झटकुन आजा। जागो जागो भोले जागो जागो, जागो जागो भोले जागो जागो, जागो जागो भोले जागो जागो, जागो जागो भोले जागो जागो। हे भूतवा परेतवा के राजा, भूतेश्वर बाबा, भगत मन पुकारे झटकुन आजा। भूतवा परेतवा के राजा, भूतेश्वर बाबा, भगत मन पुकारे झटकुन आजा। भूतवा परेतवा के राजा, भूतेश्वर बाबा, भगत मन पुकारे झटकुन आजा। भूतवा परेतवा के राजा, भूतेश्वर बाबा, भगत मन पुकारे झटकुन आजा। कोनो धुनी रमावे, जय हो। कोनो हाड़ा चबावे, जय हो। कोनो पचरा गावे, जय हो। कोनो चिलम दबावे, जय हो। कोनो धुनी रमावे, हाड़ा चबावे, पचरा गावे, चिलम दबावे, कोनो हा बजावे गड़वा बाजा। मस्त ताली बजात हे भैया। इकर ताली के आवाज ल सुन के अइसे लगा जाना मानो ये पेंडाल ह उड़हा जही का। अउ कई झन ल ना अइसे ताली बजात जानो मानो लोकड़ा माछी खेदत हन तइसे। भगवान कसम तुंहर ताली के आवाज ल सुन के भगवान शंकर आत रहिते पल्ला भाग जाही। सब ल मिल के आवाज लगाना हे, दोनों हाथ, कंजूसी नहीं करना। चलो दोनों हाथ ऊपर उठा लो, आवाज लगाओ। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। बोलो हर हर, हर हर। रेडी, सबके हाथ ऊपर उठना चाहिए। चलो भजन के साथ सब उठाओ। ओती अगल बगल वाले, एती सियान मन, रेडी, 1, 2, 3, 4। बुद्धि बाबा रे देवा के राजा, भूतेश्वर बाबा, भगत मन पुकारे दुनिया। बुद्धि बाबा रे देवा के राजा, भूतेश्वर बाबा, भगत मन पुकारे झटकुन आजा। बुद्धि बाबा रे देवा के राजा, भूतेश्वर बाबा, भगत मन पुकारे झटकुन आजा। बुद्धि बाबा रे देवा के राजा, भूतेश्वर बाबा, भगत मन पुकारे झटकुन आजा। जय हो। जय हो। रिंगिरी चिंगिरी डोले मुर्गे टेरे कान, रहि रहि के देखो रे झूमे रे मसान। रहि रहि के देखो रे झूमे रे मसान, रहि रहि के देखो रे झूमे रे मसान। कोनो ढाई मुड़ ले गा करे तोर बखान, कोनो मरे मुर्दा में डारत हे परान। कोनो मरे मुर्दा में डारत हे परान, कोनो मरे मुर्दा में डारत हे परान। मुहवा देख लजावे, गिधवा नजर गड़ावे, कलिया बड़ कबावे, तिलवा बड़ खिसियावे। मुहवा देख लजावे, नजर गड़ावे, बड़ कबावे, बड़ खिसियावे, झन तैं रिसावे महाराजा। चार्जिंग कम होथे भाई, ये चार्जिंग ले बरकरार करके रखो। शंकर जी के बराती के भजन चलत हे अउ 16 लाख बरतिया नाचत गावत जात भगवान शंकर के बराती। हाँ, ये बात के आप लोग, हम लोग विशेष ध्यान देना हे। सांसारिक बिहाव म सब नाचथन, नोनी मन के मन हे, अपन अपन जगह म सब खड़ा होकर के नृत्य करत हे भाई। हाँ, एमे कोई दो मत के बात नहीं। जेकर जेकर इच्छा हे अपन अपन जगह म खड़ा हो जाओ, निसंदेह आज अवसर मिले हे भाई, ये अवसर का अच्छा उपयोग करो। चलो दोनों हाथ ऊपर उठा लो, जे मन खाल्हे म बइठे ते मन। रेडी? जिसका हाथ ऊपर, तकदीर सुपर। रेडी? 1, 2, 3, 4। मोर महादेव बइला म चढ़ के आवे जी, मोर भोले बाबा डमरू बजावत आवे ना। मोर महादेव जय हो। चढ़ के आवे जी, मोर भोले बाबा डमरू बजावत आवे ना। ए मोर महादेव बइला म चढ़ के आवे जी, मोर भोले बाबा डमरू बजावत आवे ना। मोर महादेव बइला में चढ़ के आवे जी। जय हो। मोर भोले बाबा डमरू बजावत आवे ना। जय शिव शंकर अवघड़दानी भूतनाथ कैलाशी। जय भैरव जय महाकाल जय गिरिजापति अविनाशी। जय शिव शंकर अवघड़दानी भूतनाथ कैलाशी। जय भैरव जय महाकाल जय गिरिजापति अविनाशी। मोर महादेव बइला म चढ़ के आवे जी, मोर भोले बाबा डमरू बजावत आवे ना। मोर महादेव बइला में चढ़ के आवे जी, हो भोले। भोले बाबा डमरू बजावत आवे ना। जय हो। तोरी जटा ले गंगा बोहाय गा, शरण में आए ओला माथ लगाय गा। तोरे जटा ले गंगा बोहाय गा, शरण में आए ओला पार लगाय गा। तोरे जटा ले गंगा बोहाय गा, शरण में आए ओला पार लगाय गा। तोरे जटा ले गंगा बोहाय गा, शरण में आए ओला पार लगाय गा। जय शिव शंकर अवघड़दानी भूतनाथ कैलाशी। जय भैरव जय महाकाल जय गिरिजापति अविनाशी। जय शिव शंकर अवघड़दानी भूतनाथ कैलाशी। जय भैरव जय महाकाल जय गिरिजापति अविनाशी। मोर महादेव बइला म चढ़ के आवे जी, मोर भोले बाबा डमरू बजावत आवे ना। मोर महादेव बइला में चढ़ के आवे जी, जय हो। मोर भोले बाबा डमरू बजावत आवे ना। अउ सबो झन ला हमर साथ में गाना हे, कहना हे का? हे भोला, हे तोला गांजा सुहाय ना बूटी जी। जय हो भोला। हे भोला, हे तोला गांजा सुहाय ना बूटी जी। तब भोला ला का भाथे? सबो झन ताली बजाना हे भाई, ठीक हे? तोर बर लाने हों, लाने हों, लाने हों, तोर बर लाने हों, लाने हों, लाने हों, तोर बर लाने, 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 तोर बर लाने, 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 तोर बर लाने हों चांदी के चीलम अउ सोन के गोटी। तोर बर लाने हों चांदी के चीलम अउ सोन के गोटी। तोला गांजा सुहाय ना बूटी, तोला गांजा सुहाय ना बूटी जी। तोर बर लाने हों, लाने हों, लाने हों, तोर बर लाने, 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 तोर बर लाने, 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 तोर बर लाने, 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 तोर बर लाने हों चांदी के चीलम अउ सोन के गोटी। तोर बर लाने हों चांदी के चीलम अउ सोन के गोटी। जय हो, जय हो। तैं तो अवघट दानी भोला, शिव भोला अविनाशी हे। पार्वती गौरी दाई के गंगाधर कैलाशी हे। तैं तो अवघट दानी भोला, शिव भोला अविनाशी हे। पार्वती गौरी दाई के गंगाधर कैलाशी हे। हे भोला। जय हो। हे तोला रम सुहाय ना विस्की जी। अरे, अरे। हे भोला। हे तोला रम सुहाय ना विस्की जी। त कहना हे का? तारे ना रे ना रे ना, तारे ना रे ना रे ना रे, तोर बर लाने, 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 तोर बर लाने, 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 तोर बर लाने, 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 तोर बर लाने हों चांदी के चीलम अउ सोन के गोटी। तोर बर लाने हों चांदी के चीलम अउ सोन के गोटी। तोर बर लाने हों चांदी के चीलम अउ सोन के गोटी। तोर बर लाने हों चांदी के चीलम अउ सोन के गोटी। तोर बर लाने हों चांदी के चीलम अउ सोन के गोटी, सोन के गोटी, सोन के गोटी, सोन के गोटी। प्रेम से बोल शिव शंकर कैलाशी की जय। बोलो हर हर महादेव की जय हो। बोलो राधे राधे। हेलो।